सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल होयत लोकसभा 2024 लेल 8 राज्य के 57 सीट पर अंतिम चुनाव। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कन्याकुमारी में ध्यान लगावे से पहले अमन देवी मंदिर में कैलन पूजा अर्चना। मोदी जी चुनाव के दरमियान 206 रैली और चुनावी सभा के संबोधित कैलन, जे प्रधानमंत्री लेल एगो रिकॉर्ड हे। बिहार के पूर्व उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव कहलका कि प्रधानमंत्री मोदी के बेरोजगारी, महंगाई आउ गरीबी के चलते हार के सामना करे पड़ल। कांग्रेस अध्यक्ष खड़गे कहलन कि इंडिया गठबंधन के भेटा रहल है स्पष्ट बहुमत। चुनाव ड्यूटी के दरमियान रील बनावे वाली एगो महिला पुलिसकर्मी के कर देवल गेल सस्पेंड। अग्निवान रॉकेट के कैल गेल सफल परीक्षण। जर्मनी से लौटते रेवन्ना के पुलिस कैला गिरफ्तार, उनकरा पर यौन शोषण के हेया आरोप। गुरुग्राम कपड़ा फैक्ट्री में लगल भीषण आग। जम्मू कश्मीर में एगो बस 150 फीट गहरा खाई में गिर गेल, जेकरा में 22 गो श्रद्धालु के हो गेल मौत। गर्मी राज्य में लेलक 69 आदमी के जान, एकरा में 9 गो चुनाव कर्मी भी है शामिल। उत्तर कोरिया दागल कैकन गो मिसाइल। ईरान में राष्ट्रपति चुनाव लेल पंजीकरण शुरू कर देवल गेल। वार जोन में टकरा सकहत रूस और अमेरिका। एलओसी पर जंगल में पाकिस्तान के तरफ से आग लगा देवल गेल, जेकरा में सीमा पर लगल बारूदी सुरंग फटल। अतरी विधानसभा के 338 मतदान केंद्र पर कल करावल जायत वोट। आज अहिल्याबाई होलकर के मनावल जायत 299वीं जयंती। परैया के मुंगिया बिघा में ट्रैक्टर से दब के ट्रैक्टर ड्राइवर के हो गेल मौत। बोध गया में चाकू मार के एगो आदमी के कर देवल गेल हत्या। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप 2024 2 जून से शुरू हो रहा है। 29 जून के खेलल जाए फाइनल। पहिल बेर टी20 विश्व कप अमेरिका में भी खेलल जाए। विरोध के बावजूद नीलाम होयत माराडोना के गोल्डन बॉल ट्रॉफी। भारत पाकिस्तान के बीच खेले जाए वाला टी20 मैच पर आतंकी दिलन है हमला के धमकी। जहां तक मौसम के सवाल है, केरल में समय से 2 दिन पहले पहुंच गए मानसून। बिहार में भी समय पर मानसून पहुंचे के है उम्मीद। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।